ए भौजी तनी हमके टमाटर चाहत रहल कैसे किलो बा टमाटरवा। का हो बुढ़ऊ एकदम पगला गइल बाटा का। हम तोहार पतोय लगा तो तू हमरा के भौजी बोलत बाटा। अरे भौजी का बाना अखिया कमजोर हो गइल बा, अब ना लौकेला उतना ना, चश्मो तो नाही लगौले बाटी तो का करी। हम वजह से खाली पहचानी ला तो वो ना पहचान पानी तो हम का करी। का मर्दवा एकदम बुढ़ौतिया में तू सेठियाई गइल बाटा। भौजी के हमरे तो तू पतोय तोहार लागी तो ओकरा के भौजी बना लेत बाटा। अरे कलेसवा देख ज्यादा फालतू नहीं बोल, ठीक नहीं। एक समय तोरो आई जब बुढ़ौती आई तब तोरा के समझ में आई जब आधा लौकी आधा नहीं लौकी। अरे तो मर्दवा तोहरी नहीं, हम बिना चश्मा का थोड़ी घूमब, चश्मा लगा के घूमब। हे भौजी उन्हा लोग का बहलबाजी का सुनत बाटू। हमरा के तनी पलकी देता 50 रुपया का, और धनिया 10 रुपया का, लहसुन 25 रुपया का। अरे देवर बाबू तनी रुका हो, तनी 1 किलो हमके दे लेवे दा, एकरे बाद तोहरा के देखिला। कहो बुढ़ऊ और कुछ चाहे कि बस इतना चाहत रहलो। अरे पतोहिया जब तोर मन बात 1 किलो आलू दे दे। लागत बा भौजी के चंगुल में फंस गल बा कोनो बकरा। बनकर समझ में आ जब इनके लूट ले भौजी तो का बाबू हमेशा उल्टा सीधा बोलत रहला। बुढ़ऊ से हम पैसा लेत बाटी तो सामान देत बाटी, उनमें कौन बात बा। अरे भौजी तू कितना चालाक बाटू, हमन जानत बाटी तोहरा के। कहो बाबू देखा हम कहो तो हम लोग के कुछ कहनी होई, देखत बाटा का हमरा के कहत बाटा। का भौजी तू का टेंशन ले लो हो, हमारे रहते हुए तू टेंशन तनिको नहीं ले कर हम है लाना तोहरी बदे।